आप आदरणीय परम सम्मानित आप छोटे लाल यादव जी जेसीबी वाले नईपुरा से आप बाबूजी के द्वारा 101 रुपए का महान आशीर्वाद के चाह रहे कि बच्चे अपनी कला में कामयाब रहे। बिटिया फरियाद करे का काहे नइखे सुनत मोरी टे काहे नइखे सुनत मोरी के भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर काहे नइखे सुनत मोरी के काहे नइखे सुनत मोरी के भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई करे चाहत बदुश्मन है करे चाहत बदुश्मन है भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर कर चाहत बदुश्मन है कर चाहत बदुश्मन है भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई अंतरा के पहले अंताल में बिटिया फरियाद करे कि महतारी ए माई ना ही फूल बा ना ही अगरबत्ती बा ना ही धूप बत्ती बा लेकिन मन में एक भाव है आपके प्रति का कहे का जानी लो हम नहीं पूजा के रीत हो सुरताल जानी नहीं नहीं संगीत हो जाने लहा बना है पूजा करे तो सुरताल जाने लाही नहीं संगीत हो जाने लहा बना है पूजा करे तो सुरताल जाने लाही नहीं संगीत हो। और आप आदरणीय परम सम्मानित धर्म के बड़े भाई आप राहुल यादव जी इंटरप्राइजेज मछली शहर से आप ही भैया जी के द्वारा 101 रुपए का महान आशीर्वाद के चाह रहे कि बच्चे अपनी कला में कामयाब रहे कहे क्या बात है दिल में हमेशा धरू ध्यान तेरा दिल में हमेशा धरू ध्यान तेरा कोई नहीं इस जगत में है मेरा हो माई होके न पावे दे माई होके न पावे देर भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई होके न पावे दे माई होके न पावे देर भइल बड़ी देर माई आवा भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई बिटिया कहे कि जेकरे ऊपर अपन दया दृष्टि बनाई दू बड़ा से बड़ा ज्ञानी अपन नाम इतिहास के पन्नों पे अमर कई के चला गए जैसे हर महफिल में आई के लाज बचाऊ ये भवानी ऐसे आवा वैसे नहीं आवा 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 ये भवानी बचाऊ कहा बा कैसे और आप आदरणीय परम सम्मानित जनजन में सम्मान पाने वाले जो कि परिचय के मोहताज नहीं है आप आदरणीय श्री
राजेश झल्लूराम पटेल जी, सपा नेता है आप मुगराबाद शाहपुर विधानसभा, और आप आदरणीय परम सम्मानित आप राकेश पटेल जी, राष्ट्रीय सचिव सपा नेता है मुगराबाद शाहपुर विधानसभा से। आपकी तरफ से 201 रुपए का महान आशीर्वाद, चरणों में कोट कोट नमन है, आशीर्वाद के चाह रही। अंतरा के दूसरे अंताल में बिटिया फरियाद करे का। तुलसी कबीर के तुहई सिखैलू, तान से न बैजू से गीतिया गवैलू। तुलसी कबीर के तुहई सिखैलू, तान से न बैजू के गीतिया गवैलू। तुलसी कबीर के तुहई सिखैलू, तान से न बैजू के गीतिया गवैलू। कान्हा के बंसी में रगिया सजैलू, कान्हा के बंसी में रगिया सजैलू, उदल के तेगा में तुहई समैलू। नारद मुनि के सिखा देलू ढेर, नारद मुनि के सिखा देलू ढेर, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर। नारद मुनि के सिखा देलू ढेर, नारद मुनि के सिखा देलू ढेर, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई। कहा जाता है भक्ति भाव की होनी चाहिए। मन में अगर भाव है तो 2 मिनट पूजा आराधना वंदना कैला सफल बा। अब मन में अगर भाव नहीं बा, श्रद्धा नहीं बा, तो केतनो झूठे अगरबत्ती दिखावा ओकर कोनो मतलब नहीं बा। माई के बखान चाहिए 1 लाइन करा चाहिए 1000 लाइन कैला, लेकिन महतारी के ममता ऐसा अनमोल चीज बा जेकर वर्णन कबो क्यों नहीं कह सकत। बिटिया आखिरी बंद में बताओ कि अब बिरहा जगत में कोने खानदान से ताल्लुकात रखत बा कैसे? गुरु बिहारी गुरु गणेश रामलाल हो, चंद्रिका यो राधे श्याम कैले धमाल हो। गुरु बिहारी गुरु गणेश रामलाल हो, चंद्रिका यो राधे श्याम कैले धमाल हो। गुरु बिहारी गुरु गणेश रामलाल हो, चंद्रिका यो राधे श्याम कैले धमाल हो। कभी सुरेंद्र पे नैया लुटैलू, कभी सुरेंद्र पे नैया लुटैलू, गीत गजल खूब लिखे बतैलू। कहे रुचि बिटिया अरे तरुचि बिटिया के सुनीला टेर, अरे तरुचि बिटिया के सुनीला टेर, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई। रुचि बिटिया का सुनीला टेर, रुचि बिटिया का सुनीला टेर, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई।